अरे काई वेलो रे, आज तो माथो करड़ो दुखे। मने तो डर लागे कटे कागड़ी फाटे ज्यों फाट जे नी माथो कटे। इनको माथो तो कोई बैरी दुश्मन के मत दुखजो भाई रे। ए काका, काई करो? ए, काई बताऊं, मारे तो माथो फाटे नाभ नाभ। अच्छा। जणा इयां मैं कियो आज काका काई है, करड़ो कसन माथो पड़्यो है। आव बैठ दिकाणी, की दवाई ववाई बता की तू ही। दवाई तो मैं अबार रामबाण इलाज है, दवाई तो बता दूं। अरे काई इलाज है इनको थाकने? हाल बामा घणी चाल मिल जाए मार्केट में, बाम लगाओ अबार तो। अरे बाम की तो एक डब्बी पूरी कर दी खाली, हमें तो काम कोनी करियो बाम। यार बा दोपहर चावड़ी आपां काम कोनी करी? अरे चावड़ी तो कट हाथ ही कोनी। घर की चावड़ी बिना तो मामलो पार पड़े ही कोनी। अच्छा। तू तो इयां कर, मारे को मेडिकल में गोली लियार जार, बी में फर्क पड़ी। इयां काई काई करो काका यार थे। थांके भतीजा उती पहले थे गोली ले रहा हो मेडिकल नूं। टेंशन मत लियो, मार कन रामबाण इलाज ओरूं है, आपां ओरूं होदां। अच्छा। वाह जण हो दे, बता दे बेगो, मारे इतो माथो दुखे, यान फाटे, कागड़ी फाटे ज्यों यान, मने तिरवाली आवे नींद की, तो नींद नी आवे, पण माथो दुखते नींद पड़े कठूं। वाह जण एक ही है अब काम, मालिश करनी पड़ी थांके माथा में। मालिश करी कुण? मैं करूं, ओ भतीजो बैठो थांके। तू ही मालिश ना कर जाणे काई? अपन चालता फिरता हीक ल्यावां करेंगे। जण कर दे आगे, मारे तो जी और हुजे। अरे बस, बीचो कट्यो कट्यो बैठो, अटे बार करां मालिश। बीचो ने। काका, बस जोड़े काई बैठो अबे यार, नीचे बैठो नी। नीचे बैठनो पड़ी काई? तो नीचे बैठनी पड़ी, बस जोड़े बैठ कराओ थे काई मालिश। सीट है, सीट लगाऊं। हाँ, सीट तो लग, ओ ल्यो, और पाछी भाई बात कर दी ना थे। काई हुओ? कपड़ा खोलो बच्चे। ये बार कपड़ा और बढ़ जी, बस काकी कोनी बार धोए कुण? हाँ, कपड़ा। थारे की लेणो तो लिया और हूँ। हाँ, मैं ले रहा हूँ लोटो। हाँ। कपड़ा खोलण को की? कपड़ा खोला है? अयो, काका, काका, ये काई करो? तू ही तो कियो कपड़ा खोलना? अयो, मैं तो शर्ट खोलण को कह गयो और हूँ ते भाई बात। अब कियो रे तू? थाड़ी जाडी राखे तू हर बात में। ये काई बजे? काका यार, थोड़ा हमने ना हो यार ते। थाने बतानी पड़े हर चीज। बारे ना, मालिश कराए ना। आवे के नी रे भाई? आयो काका, आयो, आयो। बॉडी तो हाथ रही हो काका। अच्छा। अब कर दे मारो जीव हो रो यान। अब आ जो 1 मिनट में ही। थाके माथो दुखावण वाला घणा है। अरे पूछ मती ना, जदूं बियाह लुगाई आई घर में, एरा कळे पड़ी। ने मारो माथो कणी इतो मोटो को आज 25 साल को दुख्यो ही कोनी कणे। अच्छा। हाथ ही राखूं मैं जणी रामबाण इलाज, देखो। ओ, थारी। ये तो काम वालो। काका, भतीजो काम नहीं आया तो कुण आया काका, देखो तो। सही, आप बात दुख देखो, हुन्नो ही दे। हैं? अब्बा, काका ने तो एकदम परे कर दे हूँ। काई हो काका, यहाँ काई करो? अरे, यहाँ काई नहीं कियो रे माथे, मारे माथा में हरदी बैठ जाए। अरे, की कोन बैठे हरदी थे तो आप ही मालिश कोन करानी की? हाँ, करानी, करानी। जण पछिया काई बस, थोड़ घणो तो यहाँ, मैं माथे तो बिजाय मिनत किया हुई। उनाळा में बापूड़ा उनो कर पाणी नहाऊं मैं तो। येळा में धगड़ा ही नहावे, मन तो काई पाणी डर लागे। बियार ले जणा लुगायां अब डर लागी पाणी आऊं। अरे, माथो मारे कदे ही कोन दुखियो इनको पहले। वो एकर काका तांग माथो फूट्यो नी, बस काई यो टेंका एंका काई। अरे, बे टेंका नी, अटैक है, अटैक, अटैक, हाँ। मैं तो खुद भूल गो। ध्यान राखी, टेंका में जोर मत दीने घणो। पादलो वेर दुखे। की तो बियो ही दुखे हो तांग काका। बा काई गूंद बैठोड़ी है, बा जोर हूँ पटक्यो नी, बींद को बजीरो दियो नी। हाँ। जणे। थन कुण कियो रे? अयो, मैं तो कटुई कटुई ठंडा है, थांके तो बस मार्केट में बात बढ़िया, बस काई रेवे हो। हगळा गामे हो गया बात। अब देखो, अब लोग तो मजा लेवे। कटु ही क्यों तू इनको? हीक लियो काका, साल तो फिर तो कोई दी को नहीं। तो मैं क्यों थोड़ो नहीं। ताजो ही क्यों तू? और ओए रे, ओ काई करियो रे? अयो काका, काका, इयां काई करते आप देखो। ओ काई पटक्यो तू माथे? की कोनी पटक्यो, हाथ है, की कोनी, हथौड़ो कोनी पटक्यो तो। देख, देखणी। ओ हाथ। ओ, यो कोई भारी पड़े थारो जमोरो जो। थोड़ा घणा भारी पड़िया महीना, देखो, कारीगर का हाथ काम करियोड़ा। काका, हुए जी ओरो? हाँ। न्याल कर दिया रे। काका, घांटी दुखे ना की? हाँ, घांटी रो खोवा रगड़ाई दुखे। दुखे जणा देखो बा इलाज करूं मैं। काका, थोड़ा हावळे रहीजो। हाँ, काई करेलो? अरे मार माँ का बेटाड़ा, मार काढ्यो रे, काई करियो? ओहो हो हो। कटको काढूं मैं जियां, काई करो काका थे, आप बार क्यों घांटी दुखे? सिणक पड़ गई। क्योंकि सिणक पड़ गई काका। और अब देखो, हुयो मामलो देखो। हुयो? मारे तो आंख्या मिचीज गी। आंख्या तो खुल जी, पहली मातो सही करां। तू तो घांटी तोड़ नाखी मारी। काका, बाल ही झड़न ढूका र। बुढ़ापो है रे। अच्छा। मामलो क्या बैठ यार। अल्लाह काढूं थोड़ो। हाँ, काढ दे। घर की घांटी आपां। ओहो, घर। थे काका, ये काई करो, भतीजो हूँ मैं। काका, आराम, आराम। टीट बोलियो। ऊगो, ऊगो, ये काई करो थे यार? काका, ओ लियो। ओए रे, ओ काई ठोक्यो रे? अयो, की कोनी थे तो आप ये मालिश को कह दियो तो पछे हावळो करूं बस माथो थोड़ो। ठोक ठोक माथो गड़काई दियो कोनी, नासक घड़िया खजवाना वाली। घड़ा हूँ, नासक ही घड़ा। जो थांका हाथ दुखे ना बार, हाँ। देखो थे। यो, ये वो, ये खुआ दुखे थांका। काई कर लिया, ओए। काई कर लिया अब थांको। काई बेने ठोके जी ठोके तू? रुको, थारी कटका काढूं बचे। ओए, तोड़ काढ्यो हाथ। कांतड़ियो, ये काई करे बचे? ये काई मरोड़े, मूंज मरोड़े जो मन। देखो, बा देखो, आंगलियां का रगड़ा कटका काढूं। एक तो थाने घरे बैठे सेवा दी हूँ यार, तो आप ही। देखो, निकला कटका? देखो। अरे मत खा, तेरे तोड़ी हाथ नहीं ने। अरे कोनी तोड़ूं मजिया काका, काई विश्वास कोनी हम अरे, मने टूट गया हाथ, मारो कावड़ो हाथ। थोड़ो अनले दीजिए, अनले खांचूं पर थोड़ो बता बाहर। थोड़ो खांची, थोड़ो। कोन दुखे। ओए रे, और बटीड़ में ला दियो तो। यहाँ काई करो बस, तो आप ही काका हरू यहाँ पर लेण ले लियो आगला जी। ओले, ओले। हाँ, लिया। वाह, वाह, वाह। काका, नीचे करो पर थोड़ी यार, समझा करो यार। काई करे लो बे? ये काई मालिश करूं बच्चे। तो आप एकला होना हो, बार एकला भेळा हुजी। ओ रे, चामड़ पाड़ काढ्यो रे। मरोड़ा दाव को पाड़े जी। ओ! और भाई बात, मैं कहूँ होळो ले, कोई ठा पड़ जी और तीजा आदमी ठा काई पड़ जी थे, तो आप ही घर की बात घर में कोन राखो। अरे मर माँ का बेटाला। अयो, फिजियोथेरेपिस्ट कन ही करायो हूँ, ये काई करो थोड़ो काई बस, ये काई हल्का में लेवो मने। हाँ भाई। काका। हाँ? आ कील। अरे कुण ठोकी कील मारे? अयो, बा कील कोन ठोकण वाली कोनी हो, आ तो बा आपांगे पुंछा हो जाए कर स्क्रीन पर जकी बा पछ घणा दिनों काढे नहीं रसी जन कील बन जाए। ओ, आ कहीं। मैं देखो बियारा लुगाई नी ठोक दी रात का होती होती मारे अठ मास। काका, आपा होते भतीजा होते थांग ठोक जाए, यहाँ काई करो कीलार। ते हित ग्यारह बीस दिन मां घर में अब गिर हुई जन थाने बुलाए तो नेड़ा आए थे, मातो फोड़ी देना। काका, माने थोड़ी पछता पड़ी हो। पड़ी मजा लेवण का रियो थे अगला। काका देखो, अब आ लास्ट एंड फाइनल है। अब के देखो, छाती को होगलो है ना, वो हुड़ो है ना, हुड़ो। हाँ। थांगा एड़ो। हाँ। होगलो मेट दे। 1 मिनट, 1 मिनट में ये काका काट लीजो थोड़ा। हाँ। ये। ओए। काई हो काका? थारो बाप नळ ऊंचा चढ़ गया अगला। अले, मैं तो किया, मैंने थाने अवणू कियो भाई, मैं की थोड़ा, थे मैं थाने कियो काट रीजो, थे ढीला रहिएगा। माने काई ठा थामे इतनी पाण है। पाण तो देखो काका, कारीगर को हाथ पाण नहीं हुए वापस। अब एक नो ऊंचो कर हुआण मानता बता, हाँ, काई करिए? सगली तो हुगी है मसाज। ओ जा जणा। ओ काई करियो रे? ओ तो लास्ट को बचे। दस्तूर हो कई? हाँ, बोई, बोई, बोई। काका हमजणा है ओ। आई के अंदर ही आएगी, माथो दुखतो रहेगो रे, हाडका दुखता कणा करे रे। हाडके दूध हरे जियो तो मारे छापो ठोक्यो हो के याद तो रहे काका के भाई मैं करी, भतीजो करी थांके। आप थे काई करो? समझाए दे थाने तो हम मारे यार, बन घर में ठोके बा बियार आली, अन तू ठोके मारियो तो। मैं तो प्यार हूँ ठोकूँ। अणजाण आदमी कनू मालिश नी कराणी, बिना जाणकार। नहीं तो माड़ा ना हाडका तोड़ नाके लगलो थांका, कंवळो टाबर को बूढ़ा ठाडा, ध्यान राखजो। वाह काका, आई कर दी ना अबे। हाँ, आई है। ए, मालिश कर, ऊपर मालिश करी रे, हुणे मैं तो कोई जावे जो। वा नी हुणे तो, मारे तो हाडका दुखे हटे। ठोके मुक्का ही मुक्का। थांके तो दोपहर वाले चाय दुखतो रह जाए, मारी मानो तो राख लीजो। इनका है ना, मालिश वालिश चक्कर में मत पड़जो ना। आगे तो माथा दुखता रहूं, कोई जग पड़ी, ए हाडका वो करना क्या खांगे अगला दे। ओहो। हाडका दुखता रह के बैठे, ठीक है भले। हरीर में कंवळा सा आयो है। आपां में गायां नहीं काढ़नी चाहिए, गलती करी हाँ। ठीक कोनी, मना ले पाछो बीने तो। और छोरो जी होरो कर दिया है। शरीर में चंचला ही आएगी। पाछो जाणो पड़ी कने।